भगवान जी जितना दिल्ले बड़े सबके उतना पौले बा हमारे इतने भेटाइल बा तो हमारे इतने से तू काहे परेशान बड़ा इतने पे कोई जना भाग लगा लो बने उतने पर रोए लगल तू ब्यास चार गो है हमें सब जना पगला जले 4 आदमी से बूढ़ा सिंह रमाशंकर सिंह अनिल यादव संजीत सिंह बाघ ब्यास नया पर भइल है गुडू हलचल ये आवाज के जोड़ कोनो जिले में ना लगातार लो आवाज दांत सीधर बोलो खाली है खाली सिखाओ तो रसलिस भाई कमे आवाज में तालुक रात हमने गजरा दिले कम बुतर का लग बोलो जोनी की तालुक आवाज बटे खाली आवाजवे लेबा कुछ बा ना बाक सब खत्म बा हेलो अना कथा का कलोर बतर सुनाई ले हम कथा चलो बाना मास्टर बाना ना मलकार सब जब बाबा बैठल बने जबाना ऐसा हो मसाला मरचा ना छिटब नु त केहू सुनी ना ना हम कहे बाबा कहला हम सीधा सीधा कहे गावते चाहे कि ना चाहे चाहे चावल दाल बनल बा सब्जियो बा मसालेदारो बा भुजियो बा और पर जाने हेतने चटनी ओकरा के बिगाड़ देला और विचार को दाल बनावे में अलग मेहनत बा चावल बनावे में अलग भुजिया सब्जी अलग से बनल बा मसालेदारो बनल बा सलादो बा आ तने मने दूगो चीज के मिला के वो चटनी कुछ दिहल बा कुली स्वाद के जाने मुंह मारे के धके सब कहे तना कुछ कहे और जहां चटनी है मियाँ जे फरे सको दी उतना मिजाज हरिहर होला न बुझले दाल भात कुल फीके बेकरा के जाए सब चीज दिया ये तन में पा भर चटनी ना हो के त काम गबड़ा जाए हम नहीं आके चटकुल देखी तब देखे चुटकीला हमर हम बन क देले बने कह दी ऐसा हम बन क देले बने जब ये चुटकीला बोलेला न त हमरा जाने और ही चुटकीलवा भोर पड़ जाए हम ही ना कुछ लिखियो के धरी ले जे लोग रहिल त हमरा याद पड़े कोयलर जाने चैत में बोले त निक लाग के करा जेकर मर्द घर बड़े से करा आनहर बा लंगड़ बा कान बा बहिर बा दोरा बा आ कोयलर कहे कू मोगी बड़ा प्रेम से कल से केने गइले उ तो घरे बड़े तब न आ जेकर 400 से विदेश बड़े ओकर काल होई अच्छा हिंकरे लेके घर ही लेके खत्म बाजार बा ओकरा द्वार पर कोले कहे कू मैं कोई नदिया के 4 साल पहले फिर काज तो है मुंह एही से कहल गेल बा देख सीजन के हिसाब से सौनी कोदला में शिकायत रही भादो में बेंग बोल ले सब केकरा निक लगी केकरा हे गार्जियन सब बैठल बा ये सब जे 5 कट्टा 10 कट्टा धान रोपले रहलो अना त जाई ना मोदी जी के धन्यवाद मनाई कोटा ना रहत न तिलो भीख मांगत में भेटा जाए हमई ना कोटा ना रही हालांकि बताई 5 किलो देता रे त जाना नहीं खन मिलल आ जहां मार दो 15 किलो क दे लोग जोतलो बोल बोन क दे बन हो जाए यही लेखा जान जी भादो में जब बारिश होला तब बेंग बोल ले तब बेंग बोली है नो तब किसान अनुभव करे ले ये लागत हमर खेती लहलहा जाए तब भदौआ में एगो दुगो ना 3-4 गो लाइन लगा दिए से डोनर जेंगे आदमी के देख के तिवारी जी देख के जादू जी के जरूरत रे एं कर जरले हमरे कोनो अंतर पड़े वाला बा कुछ जरूरते रह गइले आ देखे नु अपना मन से खून जरूर लगे कौन काम बा ई जरूरते टिबिया हो जाए ए महाराज तब बेंग में एक दुगो ना लाइन लगा ले सब एओ कहे मेक मोक मेक मोक मेक मोक तब बेंग में देखत रही खलिए चलतो बा तिलओ जराओ त खलिए गड़ियो मखाओ था अब ओकर मेक मक सुन के दूसर का बेंग ओकर पीठिया पर टपक जोड़ अब नीचे वाला बैंक के कहता सुर देखे वो कहता मेक मोक जौन हाले चढ़बो को तो माने इतना मजा धरती बाबा ना वो कहलो ना हमरा पीठ पर चढ़ के गुलगुला का मजा ले तो हम एकरा खींचता नहीं तो पीठिया झाड़ी अब नीचे वाला कहता मेक मोक तो ऊपर वाला कहता फेंक मोक तो कुल काम गबड़ा जाए नीचे वाला कहता मेक मोक ऊपर वाला कहता फेंक मोक अब ये दोनों बैंक का लीला पड़ोस बेंग वो पियर वो बेचारा वो देखा त कर दे निमन जमोले बड़े से रह काने कर हम 3 ताला बना दी उ छौ के चढ़ के यू अब देखी नीचे वाला बैंक का मुंह लागल पानी में जाए को पानी से बहरी आवे वो कहता सक दम पीछे वाला जो अंदा बाइल बाबू कहता ऊपरो गुलगुल नीचे गुलगुल ऊपरो गुलगुल नीचे गुलगुल आ जो हाले के जब को गुलगुल घीचा भदया बेंग घीचा ओ ये जाने करिका बेंग में खनी बनावत रहे ओ हेडफोन लगा के आ तले जाने टपक दे काने पर मरो हेडफोन गिर गल नीचे ई देख ना हंसत रे चला बाबूआ चटकीला रे का हम दिले
तो नहीं आगे कथा लेके चल जा। परमार्थ हरवा जी का आंख भंवर बा हम कंडेरी बरियारी कहले देखो हम बिना देखले बिना पढ़ले कोनो बात ना ना अब बिना सुनल हां थार लोग आदमी हवा कुछ कह देबो अलग बोकरा के साबित करे में लागे तो तू जितना दिन में साबित करबो तो उतना दिन में हम तीन होगा के बैठ जाए साबित करे ना हो ए महाराज ई कौन को लका लगे कहां धरी छितनी कहां धरी सागरे केसट के बात ले लिया तू लो ढाहत लो ताले कहीं को बात 10 साल कहे में लाज ना लगल छोड़ा अरे लजगर लोग लाज लगी कहे वाला बात रबा कहब त निक लागी रौड़ा कहब त औरी बढ़िया लागी बाकी है झाल वाला रौड़ा अंड बंड जन बोलते हरेश भाई लइका लोग काहे मना कर लेते जब आदेश हो गेल बाउर नहीं खे बोले के तरवा निक बात बोल के हंसौनी ह ठीक लागल हो बाकी हेलो अंड बंड बोलते ही ठीक नहीं खला राइल बड़ा 300 बजाल बजा हमरो के पहले है कह जे ऐसा ऐसा चुटकीला बा निमन कहे तो लोग हंसी काहे बाउर के प्रयोग ऊपर सांझे से नहीं हो काहे अतबो मान ले झाल वाला नहीं बाउर बोलिए देले हमरा भाई जाय दे झाल वाला से हमरा काल लेन देबे के बा ब्यास से मतलब आवाज हल्ले ने के ब्यास बन जाता तो कार्य खन हुए ब्यास बन जात कहले हां आवाज के ब्यास बन जाय दखन बात होला लइका बड़े ई तहार दिन थोड़े हो ना ई त मालिक के दिन हो दिखा मास्टर दिखाओ तो ये तने बोले में हालत खराब हो जाई रहू ये आवाज रे बोलो को ना भेटे जानी बाबा एक बार प्रेम से बोल दी छठी जी मैया की एक बार ब्रह्मा से बोले सुगनमा मैनमा जमनमा रतनमा आज की समैया की ये बात सचहु बजे बाउर के कोनो क्लास ना होला आज बड़ा निक लगते है समिति में आके जी हमने का आदेश बहुत जे ब्यास ये कहूंगो गंदा बात नहीं बोली काहे कि हर नहीं जला ना हमरे तक किलो मीटर आगे ही बनाइल हो आ हमनी घर के बेटे बहन ये गाना बजाना का सुनत हो के भले बेशक जो उ सब उपस्थित दर्ज नहीं के भेल तक आज हमनी के निक लागला कब जब हमनी के जाई जाला के कहले जे ब्यास को बाउर नहीं गावे के तब ए महाराज ने देखो हो जिला बा अपना ई गोपालगंज जिला चाहे बेतिया हो गए चंपारण छोड़ के आ ओदर मन जाई आरा कोरा ओनर नाम ना धराई जो हनुमान जी की रहे फाइनल ना तिवारी जी बात के जानते हैं आरो सब नचनिया मंगोनी ह भक्ति भजन में गवनी ह इहो निक लागल ह ओही बेरा से सुमरन ने ओगा के आ खाली फालतूए चलते रही बाकी हर चीज के अंत होला अब आ गइल बा अब बाउरो कुछ दिन में बंद हो जाए काहे कि 2015 में पिंटू बाबा केहू ना गावत रहे बाउर नो ओह बेरा चालू अब बन कनी ते हबर देखे सब लोग आवत बा हमरा गुरुजी गाइले कब कब बाबू हमरा के लगता रे 2 घंटा गरिया दिल हमरा खिसना पर ना तनिको ना काहे गरिया देबे यहां काम छोट भाई मानी ले हमरा के बूढ़े साबित कर देले बालो तब हम केने जाई बाकी महाराज हर चीज के समय बनावल बा जौन बरता तौन बुताई काहे कि कह गइले जीएलाल ठाकुर जी बबुआ गए बल विक्रम बेनु दधीची गए जरासंध महाबलवाना नल नील गए सुग्रीव गए गए पार्थ जिन महाभारत बाली गए बलराम गए बाली गए बलराम गए गए हरिश्चंद्र जो सत्य बखाना कि तुलसी धरा विचार कहे जो भरा सो झरा जो बना सो बुतान
जौन फरेला उ झरेला, हाँ जौन बरेला तौन बोताला। काहे कि गोपालगंज जिला के भोजपुरी सम्राट हाँ विजय बहादुर चौबे जी कह गए नहीं, चले के चली चले के सबका बा। राम चली गईले, रहमान चली गईले, रावण के साथे औलाद चल गईले, बनल बा शरीरिया एक दिन ढले के चले के सबका बा। एक लाइन के एगो भजन आ तब प्रसंग बाबा गोले बनी, प्रसंग का हमें सुनाओ जाए, लयदारी भी होई बाकी मर्यादा में हो। हम बाउर ना गए, प्रसंग आई लयदारी भी होई मर्यादा में। बबुआ हम कहे के बका कि चलता डगरिया हर पीरा जाता पावरे, चलता डगरिया पीरा जाता पावरे, कि चलता डगरिया हर पीरा जाता पावरे, कि जो नहीं होले दूर बा, अरे हो जो नहीं होले दूर बा बलमुआ के तिवारी आज बोलते हैं बाबा, एगो समय आ जाई रो सब मुंह से बोली ना लिखी, एगो समय आ जाई रो से को लाइन चलल ना जे कोटी कहिए ले फुटा नहीं बा। अरे झड़ जाएगी तेरी जवानी जिस पे तुझे नाज है, चाहे मर्जी इतना बजा लो ये 4 दिन का साज है। आज बाउर बोला तारा कहे तार लइका तार के खुद तारा मुंह पर चढ़ के बाउर तारा के बोली, तोहरे जामल तोहरे के बोली। चलता डगरिया पीरा जाता पाँव रे, चलता डगरिया पीरा जाता पाँव रे, चलता डगरिया पीरा जाता पाँव रे। ए चाहो अरे जो नहीं होले दूर बा, हो जो नहीं होले दूर बा, अरे बलमुआ भक्ति भजन होता, बेचैनी लगल भी लोग का दवाई दिया चिंता के काम नहीं, क्या भजन हो आ भजन के कोनो अवधि समय नहीं बनाओ। जवानी बा तो जवानी में ही जोगावल जरूरी बा। भगवान के भजन ये है ना करो तो बुढ़ारी में ना लो। अब बाबा धाम गए बनी पहाड़ पर चढ़े के बाद तो देह में बोल रही तब न चढ़ो, अब बुढ़ा जाए तो कहाँ से चढ़ो। साउंड वाला भैया तेरे मेन के जगह देवे, मेन को उठा दे कहे के बका हेलो तेरे बढ़ा दे बा थोड़ा सा और हेलो बस रह दी जाए के अकेले बा संगीना संघाती, जाए के अकेले बा संगीना संघाती, जाए के अकेले बा संगीना संघाती, जाए के अकेले बा संगीना संघाती। ए जो जान जाएंगे गाड़ी किन ले बड़ा बोलेरो कहत रहा स्कॉर्पियो से आइल बने, हमें स्कॉर्पियो छोड़ के बोलेरो से चलत है। अंतर बता हमरा में अभी चलब 6-7 महीना के बाद स्कॉर्पियो से चल नई खे सवारी रेल घोड़ा औरी हाथी, नई खे सवारी रेल घोड़ा औरी हाथी, बिच दरिया हर दरिया में नई खेनाव रे, बिच दरिया में नई खेनाव रे,
पेंटू बाबा अरे हो जो नहीं होले दूर बा हो जो नहीं होले दूर बा हरे बलमुआ के गाँव रे जो नहीं होले दूर बा बलमुआ के गाँव रे सबका जाई के बा के कहिया बढ़िया डबरिया लगा अलगा सबका जाई के बा के कहिया बढ़िया डबरिया लगा अलगा डबरिया लगा शादी ब्याह भइल समय नहीं का तो नए नए सब शादी ब्याह भइल इनकर ससुर दले गाड़ी कर लेने जाए तिवारी जी ले जाए 60 कवरेज दी अब तिवारी वाले के गाड़ी है नहीं गाड़ी 2-3 साल में पुरान हो गई ओवरेज गबड़ा गई एक दिन जान जाए यहाँ के मौगी बैठा रहे बेचारी हवा खात रहे तले यहाँ करे सुनो हम तो जाते लालपुर बाजारी पे 17 के बर्गर लेके आई मौगी टिकोले भी अब तिवारी जी बर्गर लेके आई तले मोटरसाइकिल ठेलो पसनिया पसेना फेंकत पहुंचल बनी और देखलस का जी भल गनी भल चले नहीं काहे चली नहीं तो चुप रहो इकोन गाड़ी हो तेरा घर के लोग 60 के ब्रेक दी आ काल 1 लीटर तेल डलवी ई 20 का अवरेज नहीं खा दे गाड़ी ले जा फेर दो ओकल से नाती वो तो ठीक बाजे 20 का अवरेज देता तू तो समय पर 2 मिनट का अवरेज नहीं खा दे गाड़िया फेरी के हम तारा के बदल दी हमरा इहा नहीं के बुझा समय नहीं खा ऐसे कहे के बका आहा कि तू त गईला परा दे कि भैले पगली के भेष रौरा गईनी परदेश भैले पगली के भेष नहीं सहले ई सहाता अब अकेले ना सहले ई सहाता अकेले ना रौरा गईनी परदेश भैले पगली के भेष रौरा गईनी परदेश भैले पगली के भेष सहले ई सहारा अकेले में तेरे मुर्गी हमारा कमाल दिखाओ न चलिया मेहनत करो आइल बका आहा रहो चढ़ली जवानी हमार राजा जी राजा जी राजा जी चढ़ली जवानी हमार जरतानी बिरह में काहे नाही ओइला ये राजा पहिला साल की एक अंदर सदी काम ने समय हो गल
चढ़ली जवानी हमर जरतानी बिरह में काहे नहीं पहला ये राजा पहला साल गिरह धक धक धड़कत बड़ुए छाती ई जवानी होता माटी धक धक धड़कत बड़ुए छाती ई जवानी होता माटी नाही सहले ई सहता अकेले नाही सहले ई सहता गोविंद मेरो है नंदलाल मेरो है गोविंद मेरो है नंदलाल मेरो है जजबा के बिहारी नंदलाल मेरो है जजबा के बिहारी नंदलाल में